पर्वतटी वृक्ष तृणतृणतारे भरी रही सारा वन देश झरणार कुळुकुळु शब्द काक ककिलर मधुर कंठस्वर सत्य जमी मो हृदय स्पंदन को किणी नौ इच्छा है मेरु पर्वत बुली बुली मत नृत्य करने हाँ हाँ ये मेरु पर्वत बुली बुली मत नृत्य करने स्वामी पार्वती आपण देखिला पार्वती से मर्कट मर्कटी दुहे कौन कर अरे देख ना जा तमें ने भारी से माने तांका प्रेम हेरे विमोहित होउछंती पार्वती आपण आपण सब देखि मध्य गोटे पुरुष ही गोटे नारी को किपरि कहउछंती कहले मते फिर लाज लागुछ मु देखि परिबिन जा पार्वती तांका खीड़ा मो हृदय स्पंदन को दोहलाई देछंती पार्वती अरे आछ पार्वती तुम सहित क्रीड़ा करने को सुजोग दियो अरे आछ ना ना फलानाथ मु तुम सहित करें कृतांती तेणु आपण कैलाश मु चली जाऊँ हाँ हाँ मु चली मन मानिनी मो प्रेम प्रतिमा आस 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 पार्वती ना ना अरे अरे पार्वती मत छाड़ी दियो
ଆସ ନାରେ ସ୍ୱାମୀ ମତେ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ ମୋ କଣ୍ଠ ରୁଧିର ହେଇଯାଉଛି ମୁଁ ତମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ମତେ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ ମତେ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ ମତେ ଛାଡ଼ି এখন এই অক্ষয় বীজ ভবিষ্যৎ হয়ে মতো পুଣି মাতৃহରଣ ଦୋଷ ଲାଗିବ ନା କ'ଣ କରିବି ମୁଁ କ'ଣ କରିବି ನಾರಾಯಣ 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 प्रभु भोलानाथ तुम्हें ऊपर वृक्ष आढ़ुआल हो छिड़ाच जे नारायण नारायण कौन हो प्रभु कौन हो तुम्हारा नारायण नारायण ସେ କିଛି ଦେବର୍ଷି ସେ କିଛି नारायण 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 प्रभु ग्रामर निर्मल रजक तोठर जना पड़ी थे प्रभु मनर निर्मल मनीष ओठ जना पड़ी थाए आ मनीष अंतर वेदना ताहार मुख प्रतिछवि जना पड़ी थे हेले कहतु प्रभु तुमर कौन हो कहतु नारायण नारायण ଦେବର୍ଷି ମର୍କଟିଙ୍କର କ୍ରୀଡ଼ା ଦେଖି ମୋର ହୋଇଗଲା ସ୍ଥଳିତ ଦେବର୍ଷି नारायण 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 प्रभु तुमरी ऊपर कुचित कदाचार कर देखी लाजरे मो मथा नई जाउची प्रभु नारायण नारायण बुद्धि मोर हेउछि बाम नारायण नारायण ଦେବର୍ଷି प्रभु शेष रे तुम्हें एते तळकु खसी गल नारायण नारायण ଦେବର୍ଷି କୁହନ୍ତୁ ଦେବର୍ଷି এই ଅକ୍ଷୟ ବୀଜକୁ କେଉଁ ସ୍ଥାନ ଅଛି ଆରେ କୁହ ଦେବର୍ଷି ଆରେ କୁହ सुनो हे भोलानाथ शिवा जेबे संकट रुहेवा मुक्ता जपा माली कर मोहा मारी
କାର୍ଯ୍ୟ ପୁଣି ପବନ ପ୍ରଭୁ ସେ ପରା ବୋଲାଇଛନ୍ତି ଏ ସମଗ୍ର ସୃଷ୍ଟିରେ ସ୍ମାରକ। ଦେବର୍ଷି ପ୍ରଭୁ ପବନ ଦେବଙ୍କୁ ଡାକି ତୁମ୍ଭ କାର୍ଯ୍ୟକର ସମାପନ। ଦେବର୍ଷି ନାରାୟଣ ନାରାୟଣ ନାରାୟଣ। ଦେବର୍ଷି ଦେବର୍ଷି ହଁ ଦେବର୍ଷିଙ୍କ ବାକ୍ୟ ମୁହିଁ କରିବି ପାଳନ। ଡାକିବି ମୁହିଁ ପବନକୁ। ହଁ ହଁ ଡାକିବି ମୁହିଁ ପବନକୁ। ପ୍ରଭୁ ମୋତେ ଡାକିବା କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ପ୍ରଭୁ, ମୁଁ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଇଛି। ପବନ ଏ ଅଭାଗାର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ପ୍ରଭୁ। କଲ୍ୟାଣ ହେଉ ପବନ। କୁହନ୍ତୁ କୁହନ୍ତୁ ଠାକୁରେ, ଏ ଅଭାଗା ପାଶେ କି କାର୍ଯ୍ୟ ଅଛି ତୁମର? ପବନ ଏ ଦେଖିପାରୁଛ, ଏ ଦେଖିପାରୁଛ ପବନ ଏଇ ବୀଜକୁ ନେଇଦେବ ଅଞ୍ଜନାଙ୍କ କରେ। ଦିଅନ୍ତୁ ଆଦେଶ आहे आशुतोष दास प्रति की बात है। ପବନ ହସ୍ତରେ ନିଅ। ମନେ ରଖିଥିବ ପବନ, এই অক্ষয় পূজা যদি ভূমি স্বচ্ছ হুয়ে প্রভু তাহলে তুমি হব মহা অপরাধ। প্রভু মতে দেইগলে শিবদত্ত অক্ষয় বীর্যକୁ এই বীর্য যদি ভূমি স্পর্শ ହେବ ମୁଁ ହେବି ମହା ଅପରାଧୀ। ନାଇଁ, ପ୍ରଭୁଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ କରିନ ପୂରଣ ଏ ଦାସକୁ କୃତଜ୍ଞ ମନେ କରିବି। ହର ହର ମହାଦେବଙ୍କର ଜୟ ହେଉ, ହର ହର ମହାଦେବଙ୍କର ଜୟ ହେଉ।